रे बारे कोई महाराज तपस्या करे। खमा। महाराज एक चेलो। अरे। झोली लेन बस्ती में सेतावा गयो। खमा। आ लाइक जड़े एक बंगले धके जान अलख लगाई। अरे। आ लाइक किया न वे बंगले मूं एक हेठोणी बारे आई। अरे। ओ, ए तो महाराज आया। आओ। महाराज री भिक्षा लावण गी वा सेठोणी। अरे। तो बंगले रे झरोखे रे मों एक पिंजरो टेरियोड़ो। खमा। उण पिंजरे में एक सुओ बैठो। बैठो। सुओ पढ़ायोड़ो। अरे। वो सुओ के महाराज जी राम। राम। के महाराज कंदूरा फेरे जण कुण बोले? अरे। भळे वो सुए के महाराज जी राम। राम। महाराज री नजर पड़ी पिंजरे माथे। ओ सुओ के भाई राम राम। के महाराज जी कहाँ रहते हो? के भाई गांव रे बारे धूणो तापे, गुरु महाराज सामर्थ गुरु है। अरे। वे तपस्या करे। खमा। हूँ बस्ती फरवा आयो तो। अरे। उणे सुए कयो महाराज मैं आजाद पंछी हूँ। अरे। अने इण पिंजरे रे मों बंद हूँ। बंद हूँ। थारे एड़ा गुरु सामर्थ है। अरे। तो काले महाराज बस्ती में फिरन आवो, जणो पूछन आजो थारे गुरु महाराज ने कि मारो बंधन कीकर टूटे। टूटे। कि थारी बात काले मैं पूछेन आऊं। अरे। वो चेलो फरतो फरतो है, बस्ती फरेन गयो धूणे माथे। खमा। जान झोली मेल अन महाराज रा पग दबावे। अरे। पग दबावते दबावते महाराज ने के बापजी आज मैं बस्ती में फरवा गयो। गयो। एक हेठों रे बंगले रे झरोखे में पिंजरे में एक सुओ बंद हो। अरे। उणे सुए कयो कि थारे सामर्थ गुरु है, उणे पूछजे मैं आजाद पंछी हूँ और मारो बंधन कीकर टूटे। इतरो कहते हुए महाराज एकदम आंखों तरा दी। अरे। बढ़िया जण कोई हार्ट अटैक झटको आयो। खमा। आधो घंटो उण सेले दबाया महाराज ने। अरे। छाती माथे मुक्का ही वाया। खमा। अन महाराज है ते जणो आंखों खोली आधे घंटे। अरे। पासी उणे बात ही नी कीनी उण सुए री। अरे। के नुगरे रो नाम लियो, महाराज रो हा निकल जातो। अरे। बीजे दिन बस्ती में गयो फरवा। खमा। अन उणे वो तो इंतजार में ही हो सुओ तो। अरे। सेले ने के महाराज जी राम। राम। सेले ने री आयोड़ी। अरे। के नुगरा कहूँ राम राम करे, थारो नाम लियो गुरु महाराज धके जको महाराज तो आंखों तरा दी। घायल वे गया। अरे आधो घंटे महाराज ने होश आयो। अरे। सुए सैन लकली। खमा। सुए के महाराज थे तो आटो मोंगो जीमो इतरो ही काम। अरे। महाराज धके गया, सुए ते तो माथो नीचो कर दियो, आंखों तरा दी, पग ऊपर कर दिया। खमा। निढाल होन पड़ियो। अरे। जेड़े हेठोणी आई पिंजरे में कोई दाणो पाणी देवण ने। खमा। अन वो सुओ आंखों तरायोड़ी, पग ऊंचा न माथो नीचो। अरे। हेठोणी दौड़न गई हेठों कने। खमा। के आपणे पिंजरे में सुआ है, सुआ मर गया। हैं? हैं, सुआ मर गया। अरे। के मर गया तो नौकर बैठो, जान उणे को जको बारे पिंजरो खाली करन आवे। अड़िए ने। हाँ, हमें ते दिनों नौकर आयो जको पिंजरो ले बारे। खमा। ढकणो खोल। अरे। खाली करन ढूको जड़े तो सुए भरी उड़ान। अरे। 9 2 11 ने 11 तिया 33। 33। क्योंकि सैन लखली। खमा। गुरु महाराज री जिने सैन लखड़ी, उणी भवसागरूं बेड़ी पार है। सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। अरे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। फिर कयो। अरे।